अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। नाम इन्ना लगे दुख ही विषय नू मनन और चिंतन ननोत। जब नाम बअदत दुख होले निम्है सोच नू एन्दरा बरई? दुख बअना और मेन्ना साठेम नम्है जिया नू ओन्टा या तो सोच नू ओन प्रकार ही नकारात्मक सोच बरई। ई नकारात्मक एन्दरा हिके? ई नकारात्मक हो सकता है बहुत आलत गे नाम बअदत हूँ चिअदत या तो सोचदत हूँ एन्ने कि नेकअम गे दुख अगर ख़क्खरकी रई या तो तकलीफ नू रअनर या तो मुसीबत नू रअनर या तो पीड़ा नू रअनर होले नाम बअदत अगर आरिन मल चाहदत होले बढ़िया मंजा। तंग्है करनी ही चलते आस भोगआ लगदस। एन्ने बअदत। का तंग्यो तम्बर अन्नेम रहचर, ख़ने ख़द्दस मइय्याँ इत्तकी रई। अदगे भोगआलदस। एन्नेम अनायास ही नाम सोचदत या तो बअदत। अगर नेकआ नीम एकअम परिवार दिम मल चाहदत, आर ही परिवार नू विपत्ति बरचा, होले गा इतरा दूसरा पक्ष तरा खुशी और खुशी मनाबो। बढ़िया मंजा। रआ टाटा चिआ। अन्नेम नंजका चर। धर्मेस एरालदस। एन्ने नम्है आल रअर की आल जातियत ही प्रतिक्रिया एक दूसरे आलर संगे मनी। लेकिन इन्ना ता सुसमाचार जो नमन तेंगाली, ई सुसमाचार नू दुख ओन्टा अलग परिदृश्यन ईदई। ओन्टा बहुत नकारात्मक छोड़ के सकारात्मक चीजन नमन अवगत नन्तई। जम्मर तुरु मुन्ध गा अगर नाम नकारात्मक सोचदत, नम्है संगे मनी, नम्है ख़द्दर संगे मनी, होले नाम सोचदत कि हो सकता है ओन्ना मोख़ना नू गड़बड़ मंजकी रई। हो सकता है कड़िस ध्यान मल चिच्चर, एन्ने नाम सकारात्मक रूप ती सोचोत। लेकिन आरिम नम्है दुश्मन बआ ओंगदत, या तो नम्है पड़ोसी आलर नेकन जे नाम मल चाहदत, आरिन बओत होले गा दुनिया भर ता आर ही विषय नू नाम कत्थकम होत। लेकिन जब येसुस ही बारे नू सोचोत, होले येसुस ही एन्देर कारण रहचा, का एन्देर नतीजा रहचा, का आस दुख भोगचस, आस गे दुख ख़क्खरा। और एन्ने दुख ख़क्खरा कि ई दुनिया नू अन्ने दुख एकअम आलर गे इन्ना गूटी मल्ला ख़क्खरका। एकअम आलर अन्ने दुख मल्ला झेलचका। अन्ने सलसत, अन्ने खिलपत, अन्ने मुसीबत नू येसुस अन्ती नमान ओर्मा आलारिन मा अम्बियस और अक्कुन हूँ मा अम्बदस। दुख एन्द्रिइम श्रापित चीज मल्ला, का नेकअम तरती श्रापित ख़क्खरकी रई, अन्ने मल्ला। का तंग्है करनी ही चलते आस भोगआ लगदस? का येसुस तंग्है करनी ही चलते भोगचस? अन्ने मल्ला। वास्तव नू अगर नाम बाइबल संगे, पवित्र बाइबल संगे जोड़ते कालोत, पढ़ओत, होले वास्तव नू ईद कोई श्राप मल्ली, ईद ओन्टा दुख ओन्टा वरदान हिके। दुख ओन्टा वरदान हिके। और इन्ना ता सुसमाचार नू येसुस बअदस, यदि कोई मेरा अनुसरण करना चाहे, यदि नीकिम एंग्है ख़ोख़ा बरआ चाहनर, वो आत्म त्याग करे और अपना क्रूस उठाकर मेरे पीछे हो ले। ई क्रूस दिम हिके दुख, क्रूस दिम हिके दुख। और ई दुख कोई अभिशाप मल्ली। ई दुख नेकअम तरती चिच्चका तिरस्कार मल्ली। ईद ओन्टा वरदान हिके। वरदान। ईद वरदान ई मायने नू कि ई क्रूस दिम हर आलर मनवा जातियर गे मुक्ति चिच्चा। एरा तो दुख एकासे मुक्ति चिच्चा। ई दुख ही चलतेम, ई दुख दिम अन्ती पूरे मनवा जातियर गे सुखेन चिच्चा। और दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई दुख दिम नम्हा संगे हूँ हर आलर संगे, हर समय ई दुख साथ रई। ई वरदान नम्है संगे रई। और ई वरदान ती अन्ती नाम नम्है जिया अदिन, नम्है सोच अदिन, नम्है चाल चलन अदिन, नम्है उज्जना बिज्जनन नाम ओर्मत अलग दिशा नू, अलग डहरे नू होआ गे नाम ओंगदत और होअदत। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई दुख नम्है जिंदगी नू एन्देर ननी, नम्है संगे गा रई। नाम यदि नकारात्मक सोचओत, होले नाम बओत नम्है पूरा जिंदगी अदिन तहस नहस ननी चिई। परिवार दिम परिवार तुइसई चिई। आलर ही उन्नति नू बाधा और अड़चन लगाबई चिई। नाम एन्ने सोचदत। लेकिन एन्ने मल्ली। ई दुख उर्बा येसु ख्रिस्तासी आज्ञा अदिन और बग्गे धरआ गे, पालन नना गे, नमा गे सवंग और ओन्टा शक्ति चिई। इदिम हिके दुख। नमन येसुसी कत्था नू एका गे, आसी डहरे नू काला गे, आसी वचन अदिन मेना गे, आसी आज्ञा ही पालन नना गे, नमन सिखाबई, विनम्र कमई, आज्ञाकारिता कमई, इदिम हिके दुख और विपत्ति। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, स्तोत्र ग्रंथ 119, पद संख्या 71 नू नाम पढ़ओत। एकासे इया चितारकी किरकिरी इसन, एकासे बातारकी किरकिरी नमन कि ई दुख कोई अपमान मल्ली, कोई तिरस्कार मल्ली, कोई छनाछित नन्ना ही मल्ली, लेकिन नमन आज्ञा ही पालन नना गे सिखाबई। लगे स्तोत्र ग्रंथ अध्याय 119 पद संख्या 71 नू नाम पढ़ओत। अच्छा हुआ कि मुझे अपमानित किया गया। मैं तेरी आज्ञाओं का पालन करना सीखा। अच्छा हुआ कि मुझे अपमानित किया गया। नाम अपमानित मना गे नाम एल्चदत। लेकिन इसन पवित्र ग्रंथ एकासे बआली, अच्छा हुआ बआली, बढ़िया मंजा कि एन अपमानित मंजकन, ने इसन बआली। राजा दाऊदस बआलदस। राजा दाऊदस बआलदस कि अच्छा मंजा कि एन अपमानित मंजकन, और ई अपमान ही कारण एन्देर मंजा एंगा गे कि मैं तेरी आज्ञाओं का पालन करना सीखा। यीशुसिन बआलदस। अपमान ही चलते, निंदा शिकायत ही चलते, एन निंग्है आज्ञा अदिन मनआ गे सिखिरकन। एन्ने नमन स्तोत्र ग्रंथ तिंगी। अदगे अपमान, दुख, ईद कोई नकारात्मक मल मना ओंगी। नाम पेतरुस ही पहला पत्र नू हूँ एरोत, एकासे बातारकी केरकी रई कि पेतरुस बअदस, नमा गे एकासे परिपूर्ण जिंदगी इय्या ती नमा ख़क्खरई, परिपूर्ण जिंदगी। पेतरुस अध्याय 4 पद संख्या 14 नू, यदि मसीह के नाम के कारण आप लोगों का अपमान किया जाए, तो अपने को धन्य समझें। एरा तो, यीशु के नाम पर यदि आप लोगों का अपमान किया जाए, तो आप लोग धन्य समझें, क्योंकि इसका प्रमाण है कि ईश्वर का महिमामय आत्मा आप पर छाया रहता है। अगर यीशु मसीह ही नामे ती नाम अपमानित मनदत, घृणित मनदत, तिरस्कृत मनदत, दुखित मनदत, होले नमा गे अपने आप अदिन धन्य समझारना रई। अपने आप अदिन धन्य एन्देरगे समझारना रई कि ईश्वरसी आत्मा, आसी हमेशा छाया, आसी कृपा एन्ने आलर संगे रई। नाम याकूबसी ग्रंथ नू हूँ पढ़ो। याकूबसी नू एकासे आस नम्है जिंदगी नू बरदस और नमन दुख और संकट, मुसीबत, तकलीफ तुरु नमन एकासे सांत्वना चिअदस। याकूबसी पत्र अध्याय 1 नू एरोत, भाइयों, आप जानते हैं कि आपके विश्वास का इस प्रकार का परीक्षण धैर्य उत्पन्न करता है। धैर्य को पूर्णता तक पहुँचने दीजिए, जिससे आप लोग स्वयं पूर्ण तथा अनभिज्ञ बन जाएं और आप में किसी बात की कमी नहीं रहे। भाइयों, जब आप लोगों को अनेक प्रकार की विपत्तियों का सामना करना पड़े, तो अपने को धन्य समझिए। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, यदि नम्है जिंदगी नू, कई आलर ही जिंदगी नू, नम्है ओर्मर ही जिंदगी नू, इन्द्रिइम मला इन्द्रिइम दुख, कठिनाई, संकट, मुसीबत, रोड़ा, आलोचना, निंदा, शिकायत, एन्ने नमन नम्है एख़ बेसेम लटकी रई। और इत्रु ती नाम हताश और निराश और बग्गे मनदत कादत। हताश और निराश मनदत कादत। और एन्ने हताश और निराश मनर कानर कुछ आलर कि आ हताश निराश तुरु बहरी उरखा गे आर गे बहुत मुश्किल मनी कई, बहुत कठिन मनी कई। और अबड़ा आलर कदापि उरखा पोलनर। और हमेशा हमेशा गे तम्है जिंदगीन आर कोसते रअनर कि एंगा गे एन्देर जे एन्ने चिच्चस, का उर्बस, का येसुस ई दुनिया नू मलकस, का आस एंगन मल एरालदस। कइनो ठो सोच नम्है सोच नू बरआ गे शुरू मनी गई। और इबड़ा सोच अन्ती धीरे, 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 धीरे नकारात्मक तरह होते कई। येसुस ती गेच्छा होते कई। येसुस ती वचन तुरु गेच्छा होते कई। पवित्र बाइबल ती गेच्छा होते कई। बिनती प्रार्थना ती गेच्छा होते कई। गिरजा बरना ती नमन रुकी चिई। लेकिन नाम इन्ना एकासे स्तोत्र ग्रंथ 119 पद संख्या 71 नू एकासे मेंजकत ना, दाऊद सी जिंदगी नू, याकूब सी जिंदगी नू आस एकासे आस दुख ही चलते येसुस तरा आस बरचस, येसुस सी आस कृपा अदिन समझारस। पहला पेतरुस सी अध्याय 4 पद संख्या 14 नू हूँ नाम मेन्दत। एकासे दुख नमन येसुस सी दतक पुत्र पुत्रियाँ कमई। एन्नेम अन्ती दुलारे अयंग बंग, नमन इबड़ा इबड़ा दुख, मुसीबत, संकट, नमन जिंदगी उज्जा गे बहुत बार, बहुत आलारिन हताश और निराश और इस चिई। लेकिन नमा इन्ना गे, इन्ना ती नमा आ जम्मा नकारात्मक अदिन अम्बना चिअना रई। दुख बरचा होले नमा गे खुशी मनाबअना रई कि येसु सी कृपा नमा संगे रई। ई दुख ती नमन पुना जिंदगी उज्जा गे डहरे एदआलदस। ई दुख ती नमन और बग्गे विश्वास नू मजबूत रआ गे नमन अवसर ख़क्खरआली। नमा गे एन्ने सोच सोचअर की नाम लगे ई दुख तकलीफ अदिन कदापि नाम नम्है जिंदगी तुरु ओथरआ पोल्लोत। कदापि नाम इदन मिटआ पोल्लोत। जब तक ई दुनिया नू उज्जदत बिज्जदत, तब तक ई दुख, विपत्ति, संकट, आलोचना, निंदा, शिकायत, तिरस्कार, इबड़ा रओ। चाहे एकअम कोहाँ आल बनआ कला, चाहे एकअम सन्नी आल रआ, इबड़ा हमेशा, हमेशा एख़ बेसे नाम एकसन कोत असानिम इबड़ा ख़ोख़ा ख़ोख़ा कालो। इबड़ा ती नमा गजे सिखरना रई कि उर्बस नमा पुना जिंदगी चिआ चाहतस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, लगे अन्ती नाम नम्है जिंदगी ता दुख ती, चाहे सन्नी दुख रई, चाहे कोहाँ दुख रई, इन्द्रिइम ही दुख रई, चाहे नौकरी मल ख़क्खरना ही दुख रई, चाहे मल पढ़ना ही दुख रई, चाहे ख़द्द ख़र्रर ही दुख रई, चाहे पति पत्नीर ही दुख रई, चाहे पड़ोसियर ही दुख रई, चाहे एड़पा पाली ता दुख रई, हर प्रकार ही समस्या ती नमन उर्बस तंग्है पवित्र आत्मन चिअलदस और पवित्र आत्मा ही छाया नमन हमेशा ढकचकी रई। और ई छाया दिम नमन शक्ति चिई नेकअन, समझारआ गे लूर बुद्धि चिई नेकअन, इदन सकारात्मक रूप नू होआ गे और इबड़ा दुख ती नाम विचलित मल मनदत नेकअन। लेकिन नमन ओन्टा पुना जिंदगी उज्जा गे हमेशा जोश और हमेशा नम्है जिंदगी नू उत्साह भरई नेकअन। आ उर्बस दिम नमा ओर्मर गे मल मुंजुरना खुशिन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।